थोड़ा तिरिया तो। या, चाय ठेला तइसे घुसर जाबे, सूट ले पी के निकल जाबे गुट ले। हमन हान पानी ल तियाग के भिनसरहे लगे में अड़े हन, आय ओड़ल दे हन, 4 घंटा हो गए। अउ तैं थोकन तिरियात भाई कहत हस, अभी आवत हस तेन ह। हाँ, त कुछु त नहीं कहत हँव, चिल्लात काबर हस? एक तो यूरिया, राखड़, पोटास कुछु ह मिलत नहीं हे, लटपट म मिलत हे। अउ तैं ह आके ददाय परत हस, हम कब के खड़े हन, तेला हटावत हस। आज चुपचाप लाइन म खड़े रहे यही ती, समझे? अरे, तुमन काबर काँव कचर होथव गा? ये सब काँव कचर तो तोरे सेती होवत हे गा। एक झन आदमी के पर्ची ल तैं 17 घंटा लगावत हस, आराम से देवत हस। हमला बाँटन देते गद्दी ल छोड़। अब बता गा, हेरबो, लेगबो, कइसे जी? हाँ। साले ल आखिरी म देबे, बहुत बोलत हे। 3 घंटा ल घाम म खड़े रही, टोटा नरी सुखा जाही ना, तब पता चलही। टप टप बाँटतिस तेन हमरे में अउ आके कचर कचर करत हे। अब ले 10 ठो पर्ची ह बँटा गे रहितिस। चेतन साहू। ए दे देख, मोर पारी आगे। ददा, ए कइसे यार, हमर ले पाछू आइस तेन ह, हमर ले आगू झोंकाय ल चल दिस, हमन ह चुकुल पर जाबो का? कइसे बाँटथस तैं गा? हम बिहनिया खड़े खड़े दरर गेन, ओ हमर ले पाछू आइस तेला त फट ले दे देस। तुमन मोर तीर फालतू बात मत करा, मोला अपन काम करन देवा। साहब, तोर सोसाइटी खुले नइ रही, ततका बेर के हम दो कका भतीजा खड़े हन, लाइन म खड़े खड़े दरर गेन, ओ अभी आइस तेला टप ले दे देते हैं। अरे भई, ओखर पर्ची ह कल के जमा रहिस हे, तेखर सेती ओला जल्दी मिल गे। लाइन से तो देवत हँव भैया, सबे लगा, चला जावा लाइन म लगा। अइसने रहिथे तुँहर चोचला सब। सरकारी काम हे ना। या, तैं एती कहाँ आथस, अपन जगह म जा ना। धन्नू। ओ दे भैया, मोर नाव आगे, बिचारा ल फोकट के गारी दत रहे हन। पिता के नाम सोनलाल। आत हँव, आत हँव। मोर नाव हे धन्नू, तोर ददा के सोनलाल नहीं ना हे, मोर ददा के सोनलाल ना हे, बुलात हे मोला, ओ दे जात हँव। जा ना तो भैया। ए, रुक तो। ए, का अत्याचार होवत हे? पीछू के मन ला पहिली देवत हे। ये सब हरापत्ती कमा ले ना। अइसे, मतलब रिश्वत खावत हे? अब नहीं सहिबो, सबला लूट के रहिबो। चला गा। सबला धरा गा, जल्दी धरा गा। अरे, कइसे करथस सरकारी खाद हे? अरे, ओकर बात ला झन सुनो, तुमन धरा। अउ रहत ले तुम कइसे लेग जा? खुद पता हे, तुमन धरा, धरा, धरा। ये निपोर तुमन सब यूरिया राखड़ ला लेगत, मोर नौकरी का होही? साले तोरे के प्यास नहीं सब यूरिया 500 बेचवा। मोर निपोर ए दादा, कनिहा टूट गे रे। आदमी जिंदगी में कतको तरक्की कर ले, जाने ना रे भाई, कभू संतुष्ट नहीं रहे। अभी संतुष्टि ल देख मोर भाई, बाद में गोठियात रहिबे, अभी काम ल कर, 1.5 घंटा हो गे मोला अगोरत। एदे करत हँव ना भाई, बस 5 मिनट लगही, आत हँव, तोहिच ला बइठारहूँ, कोनो नहीं बइठारँव। 5 मिनट, 5 मिनट के 1.5 घंटा बइठार डरेस मोर भाई। ले हो गे, चल, ले आ बइठ। ले हो गे भाई, है ना? ले बइठ भाई। कतेक होइस भाई? जाने के 80 रुपये काउंटर में दे दे। तोर का का करना हे भाई? चुंदी ल काट दे अउ दाढ़ी ल बना दे। तो तोर दाढ़ी नहीं हे निपोर। जतका हे ततका ल बना दे ना। ठीक हे ना, हाँ। मुँह कुछ लगा दो भाई। देख के लगा देबे ना। चल ना, ठीक लगा दो। फेर त दिन भर पान काबर खाथस यार? या, अही पान ह त एनर्जी हे गा। पान नहीं खाबे त काम करे के मने नहीं होय। पान खात रहिबे त मस्त काम करे के मन करथे। अइसे? कइसे लगत हे? अरे, हमन सैलून में तो एक नंबर सर्विस हे, वो ये कोई टेंशन नहीं हो। तोर तो पूरा एनर्जी मोर मुंह म आ गे भैया, का सर्विस देथस तैं ह? आने कर देथँव भाई, आने, आने। अब दाढ़ी बना देथँव, है ना? अरे साला। अरे, अइसे रखना यार। बैगन। अरे। अरे, अइसे करना जी, तहूँ बार बार यार। चल, खवाई दो हरे। एक बार धोखा खा चुका हूँ। अरे, एक बार के बनेच नहीं हे। निपोर ने बन। सारा हलाल ला चुचवा दे, जब दाढ़ी बना के मुंह खवा दे। अरे आ ना निपोर, अगोरत अगोरत में बुढ़ावत हन, डीजल पेट्रोल मिलत नहीं, एक तो तैं जानत हस, तभो अउ देरी करत हस। पेट्रोल टंकी म कउहा भीड़ लग गे होही, अउ जल्दी आ, समझे, ओतेक दूर लंबा सफर जाना हे, अउ डीजल पेट्रोल नहीं मिलही, चांट तो जरबो। देखा, मैं बात करत हूँ। अरे आ ना रे, तोर चक्कर में मैं अपन जूता घलो नहीं धोए हूँ, एक तो मोर जूता अड़बड़ बस्सावत हे, ओतना टाइम करथस। अरे आवत तो हँव निपोर, जतका घर के डौकी नहीं चला, ततका तुमन चिल्लावत हव, आवत तो हँव, नहीं जाऊँ कहिके तो नहीं कहत हँव। अरे देखा, अब मोला गोठियान दे। अरे ते आगे तो डेरी पाला देख। कउहा बेर म आवत हस, ले पइसा ल मिला चा। ए 400 मोर। ए ते 200 मोर। ए 300 मोर। ए 100 मोर। या, 500 देना बे, हाँ, मैं चिल्हर धरे हँव। अरे 100 म हो जाही भाई, मैं 500 का अपन अम्मा बर दवाई लेगहूँ यार। ए सारा चोर चिरचोट हे, चला भई गे। ए पेट्रोल टंकी म कउहा भीड़ लगे हे भैया, 1-1.5 घंटा लग जही लाइन लगाबो त। ए साले के धक सेती तो आय। त कामा जाबो भैया? ए राजा, त हुसियारी मारत हस, जाना कामा लेगही तेन ल। अरे मैं तुमन ला लेगत हंव भैया, तुमन काबर टेंशन लेत हव? बिना डीजल अउ पेट्रोल के फ्री म देखबे, बइठे बइठे जाबो। हाँ, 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 पेल, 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 अरे बने पेल ना जी। सारा चोर, आराम से बइठे बइठे जाबो कहत रहे, 2 किलोमीटर के पेलत ले थक गेंव मैं, अब मैं नइ पेल सकंव, आराम से पेलहूँ। हाँ, आराम से पेल, हाँ, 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 आराम से पेल, आज नइ पहुँचबो, कल पहुँचबो, सारे कल घूमबो, पेल, पेल, पेल। अरे अब मैं नइ पेल सकंव, अब तैं पेल। अरे ले ना ता, 2 किलोमीटर पेल, 3 किलोमीटर अउ पेल, त फेर 5 किलोमीटर पेले के बाद मैं पेलहूँ, तोला पूरा सगरी उहाँ तक लेगहूँ। पेल, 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 हाँ, पेल। होर, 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 आराम से पेल ना जी, अंते तंते झन बोजावय, अंते तंते बोजाही त फेर समस्या हो जाही। त भले रात तक के पहुँचबो, आराम से पेल। हाँ, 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 अतके पान जान दे, अतके पान।